जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव। आज सरना स्थान में हम सभी लोगों का जिम्मेवारी बनता है कि सरना में प्रत्येक सप्ताह सारा काम धंधा, सारा चीज़ को छोड़ छाड़ के सरना में आने की ज़रूरत है। जब हम सरना में आते हैं, पूजा करते हैं, विनती करते हैं, भजन करते हैं, तो हमारे अंदर में कितना पवित्रता आती है, कितना सुंदरता आती है, कितना अच्छा लगता है। तो मैं जितना भी सरना धर्म मानने वाले तमाम साथियों से, तमाम भाई बहनों से मैं कहना चाहूँगा कि आपका विचार को शुद्ध कीजिए। आपका विचार अच्छा होगा तो आपके अंदर से बातें सुंदर सुंदर होगा, आपका व्यवहार अच्छा अच्छा होगा, आपके अंदर में सोचने का तरीका अच्छा होगा। जो कुछ भी है, सोच है। क्या है? जो कुछ भी, वो सोच ही है। सोच के अनुसार ही सब कुछ होता है। आज हमारे पास में धन है, हमारे पास में दौलत है, हमारे पास में सब कुछ है, लेकिन सोच में कमजोरी और सोच में वीकनेस होने की वजह से हम आज स्ट्रोंग नहीं हो पा रहे हैं। जबकि धर्मेस की तरफ से हमें बहुत सारे स्ट्रोंग बनाया है, हमें मजबूत दिया है। किसके पास में धन दौलत और हमारे पास संपत्ति नहीं है, लेकिन क्यों? इसलिए हम लोग कमजोर आ रहे हैं कि सरना स्थान को समझ नहीं रहे हैं, चाला स्थान को समझ नहीं रहे हैं और नहीं समझ के यहाँ वैल्यूएशन नहीं दे रहा है। यही वजह है कि आज हम सफलता की ओर आगे नहीं बढ़ पा रहे हैं। तो मैं चलिए यहाँ का अगुवाई करता और यहाँ पर जो सरना में गिने चुने बहन लोग आ रही है, बिल्कुल रोड के साथ में है, बहुत सारा ओपन में है और अच्छा से चबूतरा बना के भी प्रत्येक बृहस्पतिवार को यहाँ का जो बहन लोग आ रही है, ये बहुत बड़ा एक हिम्मत और बहुत बड़ा साहस है। और बहुत सारे लोगों को तो ऐसे जगह पर आने के लिए शर्म आता है, लेकिन धर्म कर्म करने के लिए कोई शर्म नहीं, कोई लाज नहीं, कुछ भी नहीं। अपना पूजा पाठ कीजिए, कौन आ रहा है, कोई नहीं आ रहा है, इससे कोई भी गिला शिकवा मत कीजिए। अपना धर्म कर्म कीजिए और अपने जीवन को कल्याण कीजिए, उत्थान कीजिए। चलिए, मैं आप लोग से थोड़ा सा बात करना चाहूँगा। तिंगा आयो, निंग्है नाम एन्दरा हिके? सुमरी कुजूर। तो समाजन एन्दरा संदेश चिआ बेद्दालदी? समाज ता निंग्है, जैसे निंग्है उमर गही जो पच्चो पचगिर आर मल बरनर पच्चोर गुट्ठी, आरिन एन्दरा बआ बेद्दी? मल बरनर तो एन्दरा ननोन, अपन एन बरदन। तो पच्चो पचगोर ने एन बआ चाहोन कि वीडियो के माध्यम से होरमर बरा, इन्ना धन और दौलत, धन और दौलत कमबा कमबार की इसन अम्बना रई, हुरमी अम्बरना वाला रई। असली निंग्हा गे धन दौलत इदिम हिके, इदिम संगे कालो और डंडी हुना पारद जिया कालो बरे ने संगे मल कालो। हाँ। हुरमी अम्बरो कालो। तो निंग्है उमर बढ़िया मंजा, निंग्है उमर कुछ साल मंजा, तो धर्म करम नना इदिम निंग्हा गे साथ चिओ, नीन बाय में। सही। हमर नाम लगे जानकी उराँव। हम एहे कहे चाहिला कि सब कोई सरना में आवे कर कोशिश करा और बढ़िया से पूजा पाठ कइर के और जीव जान के छउवा पुता लिए सबके शांति मिलना चाहिए और बढ़िया से घर दुआर सब नहीं आवे देवा, जेवे आवे कर इच्छा है से आए के बढ़िया से अपन ई जगह में धर्म जगह में आए के बिनती प्रार्थना कइर के 8 दिन, हफ्ता में एक दिन कइर के बढ़िया से सुख शांति से रहे चाहिए हमें। यही सोच होना चाहिए, यही विचार होना चाहिए, यही शब्द निकलना चाहिए, कोई आए या ना आए। जिया कालो बरे ने संगे मल चिअनर, ना आयो, ना बाबा, ना ख़द्द, ना ख़र्रर, होरमर ने हूँ मल चिअनर संगे। तो एन्ने जो संदेश रई बहुत बढ़िया रई कि नीकिम बरओर छे मल बरओर, नीकिम इन्दिर बआलनर, मल बआलनर, कोई गिला शिकवा मला, नीम बरा अपना धर्म करम नना, इदिम असली चीज हिको, नीन बाय में। हमर नाम लगे सोनी एक्का। तो अभी कितना दिन से आइल मिलते हैं? आय? कितना दिन से आइला? हम यहाँ लगभग 4 महीना, 5 महीना। और यहाँ रोड में अथी मतलब सरना हो तो मतलब कोई शरम उरम तो नहीं लागल ना कुछ पूजा पूजा करे में? नहीं, वैसा हमें कोई दिक्कत और कोनो कोनो बोलत है, बोला न कुछ कुछ का? बोले तो बोलते हैं, लेकिन वो सब के बात हम दिमाग में नहीं लिए उतना। तो हाँ, देखिए, अच्छे काम के लिए बोलते हैं मेरे दोस्तों, ठीक है ना? बोलने वाले को बोलने दीजिए और एंजॉय लीजिए। आपके अंदर में जो सरना धर्म मानने वाले हमारे बहन लोग को मैं यहाँ पर कहना चाहूँगा कि जो देख के बोलते हैं उसको बोलने दीजिए, जो शिकायत करता है उसको करने दीजिए। आप अपने ही धुन में रहिए, धर्मेस के सरना माँ के शरण में होकर रंग में रंग जाइए, तब आपके दिमाग में कभी भी टेंशन नहीं आएगा, कभी भी कोई परेशानी नहीं आएगा। कोई बोल दिया उसको अपने अंदर में आने नहीं देना, उसको स्वीकार नहीं करना, उनको एक्सेप्ट नहीं करना, अपने अंदर में घुसने नहीं देना, ठीक है ना? और क्या बताना चाहेंगे आप? और हम कि सरना धर्म जब से आयल तब से मन के हमें शांति लागल, नहीं आले मन तो एकदम पूरा बेचैन सा हो जावले, नहीं आवे के बाद में। मन में लगा रहे कि हम कौन सा ऐसा एक दिन नहीं आने के बाद मन एकदम शांति नहीं लगा एकदम। तो इतना हमको विश्वास है, मने चला धर्म में। हाँ, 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 हाँ। और तो तो सही बात है दोस्तों, ये शांति के लिए यहाँ शांति से लेकर प्यार, घर में कैसे रहना चाहिए, कैसे खाना चाहिए, कैसे पीना चाहिए, हमको कैसे पवित्रता से रहना चाहिए, कैसे सुंदर से रहना चाहिए, हमको कैसे अपने बच्चों को सिखाना चाहिए, तमाम चीज़ यहाँ पर आपको मिलेगा, ठीक है ना। हम लोग नहीं समझ रहे, अहमियत समझो, कब समझोगे, ठीक है ना। हम लोग घूम घूम के थक रहे हैं। चलिए मैया, आप लोग अपना विचार दीजिए। इसन बरचका ढेर गेच्छन ती बरचका एंग्है भइयो बगर और इसन बरचका एंग्है संगी बगर होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे कांति टोप्पो और एंग्है पद्दा गोड़े। ए समाज के बारे नू इदिन बआ चाहदन कि हुरमिन ता आगे गा एम्है तंग्हा तंग्हा जियन सुधराना चाही और एम्है जियन सुधरओत, अन्तले ख़द्द ख़र्रन सुधरओत कि नम्है धर्म एन्दरा हिको, एम्है सरना धर्म हिके। सरना धर्म बहुत अच्छा धर्म हिके। नम्है धर्म नू एन्दे नू खर्चा मल लग्गी। नम्है धर्म नू केवल अम्मे और तीखिल गने पूजा पाठ मनी और एम्है धर्म नू नाम मन्नेन पूजा नन्दत। आलर बअनर की, दूसरा जातियर बअनर की मन्नेन पूजा नन्नर, मन्ने नू एन्दे रई, लेकिन मन्ने नू रई मल्ला अदिन एम अख़दम। इसन बरदम सरना नू पूजा नना, चाला टोंका नू। तो एकसन पूजा नन्नर तो आर गे एन्दरा रई। अगर निंग्है खुला अड्डा नू मल्ला, धर्मेस मल्लास तो नीन एड़पा भीतर रअनर का? इंगला बहुत सारे एड़पा कमआ लगनर, धर्मेस एड़पा कमआ लगनर मला। तो आर गही अड्डा नू रअनर का? भगवानस एथरनर का? मल एथरनर मला। नम्है बओय होले एथरनर, एथरनर, इधर मन्ने रई, इधर नेता का फुल हुरमी रई, हुरमी एथरी समझर नाम नन्दत आद। तो आर बअनर, आर गलत बअनर, ठीक है? अमना सोचना की जरूरत मल्ला, अमना विचार नना की जरूरत मल्ला, नमा गे अख़ना रई कि नमा गे दव लेखा काम नन्ना चाहिए। हाँ, बाय। चाला टोंका नू बरदत, इसन एम्है बहुत एमन दव लग्गी, एम्है जिया नू शांति ख़क्खरई, और एम दवले से बिनती प्रार्थना नन्दम, भजन नन्दम, ख़द्द ख़र्रा गे भी दवले से एड़पा पल्ली हुरमी नू शांति ख़क्खरई। और जब ते चाला टोंका बरदम, आ बकिन ते एंग्है एड़पा नू ने हूँ बीमार अरगर मना। एन चाला अयंग ती दुआ नन्दन कि हुरमिन दव कुन उइके और एम्है समाज खतरी। मन की शांति, परिवार की शांति और घर में किसी प्रकार का कुछ भी बीमारी नहीं होगा। हाँ भाई, तुम खा पी रहे उल्टा सीधा, किसी के प्रति शिकायत कर रहा है, किसी के प्रति ईर्ष्या कर रहे हो, यहाँ सरना में आने के बाद में प्राकृतिक पुजारी होने के नाते प्रकृति के अनुसार सोचिए, प्रकृति के अनुसार खाना पीना रखिए, प्रकृति के अनुसार आपके जो एक्टिविटी, व्यवहार है, उसको कीजिए। देखना कितना शांति आएगा। ये सहज और आसान संदेश बहन जी बता रही हैं। हाँ, और कुछ बहन साहब बताना चाहेंगे? और एन बआ चाहदन कि नम्है समाज नू नम्है ख़द्द ख़र्रन कुँड़ुख़ कछनखरना सिखबाना चाहिए। नाम लजदत कुँड़ुख़ कछनखरआ गे और आल मझी नू नाम हिन्दी कछनखरदत, कुँड़ुख़ मलदन बअर की। लेकिन ई सब मा मन्ना चाही, नमन एकसन ओम कालोर, नमन कुँड़ुख़ कछनखरना चाही। और छोटे छोटे एन्ने लोल्हा चोन्हा ख़द्दारिन होरमारिन कुँड़ुख़ कत्था सिखबाना चाही। और ख़द्द ख़र्रारिन होरमारिन बृहस्पतिवार उल्ला एमा ख़जरअर की दवले कुन चाला टोंका बरना चाही। चाला टोंका नीकिम बरओर अगर मा बरओर, हिसंगा मा मन्ना चाही। सबसे पहले गा इदिम रई नम्है समाज नू हिसंगा पोटंगा। तो ई मया के माध्यम से एन बआ चाहोन, अगर नीन मान बरदय, तो नीन घमंड अमा नना, ईर्ष्या अमा नना, ईर मइय्याँ टीका टिप्पणी अमा नना। ईरिन एन्ने पूजा नना, अन्ने पूजा नना, सरना केरका के बाद एन्दरा ख़क्खरी, भरनी मनी आर गही प्रति उल्टा सीधा बआलदय, तो निंगा गे पाप, पाप, पाप लग्गो। एन्देर कि नीन खुद सरना धर्म मन्ना वाला हिकदय आलय, और नीनिम सरना नू बरऊ आलर भाई गारिन, बहन गारिन, आयो गारिन, बाबा गारिन किय्या टिड़आ गे शिकायत नना लगदय। और धर्म नू काला मा चिआलदय, तो सोचा कि नीन केतना बड़ा एंग्है और निंग्है विचार नू दोषिता कोरचा केरा, केतना गंदगी कोरचा केरा, केतना डर्टी घुस गया है, इसको जानना पड़ेगा। हाँ, ठीक है, मैं आप बताओ। मेरा नाम है अमृता टोप्पो और हम यही सलाह देते हैं कि सबको आना चाहिए। मेरे एज की कोई लड़की सब यहाँ पूजा करने नहीं आती है, केवल हम लोग आते हैं, मेरी बहन सब, चाची सबके साथ। और हाँ, ये सब आती है दोनों, अनामिका और निहारिका, और कोई नहीं आती है। सबको बोलते हैं चलो पूजा करने, तो बोलती है वहाँ कौन जाएगा, वहाँ पे मुस्लिम सब रहता है, सब देखता है, लाज लगता है, ऐसे बोलती है। तो बोलते हैं कोई देखेगा तो क्या है, अपना पूजा करने में क्या जाता है, इसीलिए हम आते हैं, अपना मन से पूजा करते हैं, कोई देखे चाहे कुछ भी करे, हमको उससे कोई मतलब नहीं है, ऐसे बोलते हैं। तो इस संदेश को समझ रहे हो ना, क्या संदेश है? हम सारे इंसान एक हैं, ठीक है ना? हमको सारे इंसान को एक ही बनाया है धर्मेस के द्वारा, हम सारे एक ही इंसान हैं। कोई किसी को मान रहा है, किसी को मान रहा है, किसी को मान कर रहा है, लेकिन हम सारे भगवान के ही पुत्र हैं और भगवान के ही वंशज हैं और भगवान के ही हम लोग सारे हैं। किसी से कोई देख रहा है, अच्छी बात है, किसी ने हंस रहा है, अच्छी बात है, हंसने दो, देखने दो। आपको सफलता की राह पर चलना है तो ई मइय्याँ के माध्यम से सीखिए और इसका विचार जो जिस माइंड सेट से बोल रही है, ये छोटा माइंड सेट नहीं है, ये ऐसा ही गिने चुने माइंड सेट रहता है, वही सफल होता है, वही सक्सेस होता है, वही आगे बढ़ते हैं। आज हम लोग बिरसा मुंडा का जो बातें करते हैं, उनका क्या सोच था, जो कि बहुत सारा अत्याचार हुआ, जुल्म हुआ, फिर भी अपने देश के लिए, अपने समाज के लिए क्या क्या नहीं किया। इसी मइय्याँ लोग के जैसा महान सोच और महान सोच की वजह से ही हमारे समाज में अच्छाई हो रहे हैं। हाँ मइय्याँ, बहुत अच्छा बता रहे हो, कुछ बताइए। और हम यही चाहते हैं कि सब कोई आए पूजा करने सरना स्थान, सबको आके अच्छा लगता है और मन को शांति मिलती है। यही बोलते हैं, पूरे बूढ़ी माँ बाप को, सबको आना चाहिए पूजा करने। काम रहता है तो सब चल जाते हैं काम करने, लेकिन आते नहीं कोई पूजा करने। वही चाहते हैं कि सब कोई आए, बोलना चाहते हैं। सही बात है, सब लोग आए, आओगे आपको पुण्य मिलेगा, नहीं आओगे जहाँ अच्छा लगता है वहाँ जाओ, लेकिन धर्म कर्म जो कर रहे हैं हमारे बहन लोग, उनको शिकायत मत कीजिए, उनका टीका टिप्पणी मत कीजिए, उनका आलोचना मत कीजिए और देख के हंसने का कोशिश मत कीजिए, क्योंकि इसके प्रति हंसना, इसके प्रति निंदा शिकायत करना, इसके प्रति अपशब्द का इस्तेमाल करना, मतलब समझ रहे हो, ये अभी आपको पता नहीं चलेगा, लेकिन आप कभी भी अमीर नहीं होंगे, कभी भी सुखी नहीं होंगे। और यहाँ पर तो आपको दिक्कत होगा ही होगा, यहाँ से आप मरोगे उस समय भी तुम्हारा यही क्वेश्चन किया जाएगा कि तुम हंसा था, आपको बहुत ज़्यादा नुकसान होगा, ठीक है ना। चलिए, और कौन है? ये मइय्याँ से भी बात कराओ, आप अपना परिचय देते हुए बताओ। प्रणाम दादा मने, बहिन मने, सबके जोहार। मेरा नाम अनीता टोप्पो है, मैं गांव गोड़े की रहने वाली हूँ। हम सबके यह कहे चाहिए कि समाज में सबके एकजुट मिल के रहना चाहिए। और पहले तो हमें बहुत मने बोलत रही गांव में कि सब आवा, अपन अपन धर्म के जाना पहचाना और पूजा पाठ में आवा। अरे मुसलमान मन तो सब हफ्ता में एक दिन जायन अपन अथी घर, हिंदू मन भी जायन, लेकिन हमिन कर आदिवासी कर सरना अथी लगे हफ्ता में एक दिन बिफे के दिन बैठा, काम धंधा ना करा, लेकिन रोज तो कामे करे ना। और तो यहाँ पर जो सरना स्थान में आई है, ये कहा केवल नहीं रही है, ये अंदर से धर्मेस को जगह दी है। और यही जो धर्मेस की जो जगह दी है और वही उनको पावर दे रहा है, वही इनको लाज और शर्म सब खत्म कर रहा है, क्योंकि उनको पता है, इनको पता है कि यहाँ पर जो आ रहे हैं यही वास्तविकता है। आज कौन दुनिया क्या बोल रही है, क्या नहीं बोल रही, उससे मतलब नहीं है। हम लोग बोलते हैं कि एक जगह हो जाओ, आओ सरना में, आओ सरना में, आ रहे हैं क्या? नहीं आएंगे, इसलिए नहीं आएंगे। अंदर में क्या रहता है, अंदर में क्या भरा हुआ होता है, उसके अनुसार ही आदमी लोग चलता है, उसके अनुसार ही सोचता है, उनके अनुसार खाता है, उसके अनुसार विचार करता है, उनके अनुसार ही वो लोग बातें करेंगे। ठीक है ना? बहुत अच्छा। और क्या बताना चाह रही हैं? और यही बताना चाहते हैं कि सरना में आने से सबको मन में शांति और मन में एक विश्वास है कि घर में दुख तकलीफ ऐसा कुछ नहीं मने होता है। तो सही बात है, दुख और शांति बहुत बड़ा चीज़ है। आपके पास में कितना भी धन हो, दौलत हो, संपत्ति हो, नौकरी हो या कुछ भी हो, अगर आपके अंदर में शांति नहीं आ रहा है तो समझ लीजिए सब शैतानी वास के द्वारा किसी का दारू में खर्च हो जाएगा, किसी का अनाप शनाप घूमने फिरने में ख़त्म हो जाएगा, किसी ने कुछ, मतलब ऐसे जगह पर हमारा धन दौलत ख़त्म होगा, ऐसे जगह खर्च होगा कि हम सोच भी नहीं पाएंगे। तो यहाँ इसलिए ज़्यादा से ज़्यादा बात करने की कोशिश कर रहे हैं कि यहाँ जो बिल्कुल रोड के सामने है, बहुत सारे भीड़ के संख्या में भी होने के बाद में यहाँ से बहन लोग आ रही हैं। इनको एक बार, सबको एक बार दिखा दो सर, ठीक ना? ये बहन लोगों को जहाँ भी है आप लोग जय धर्मेस करना और इनका आशीर्वाद देना, इनका परिवार में, इनका बच्चे में, इनके अंदर में माइंडसेट, महान माइंडसेट हो और ऐसे ही आते रहें और समाज के लिए बेहतरीन संदेश देते रहें। और मैं भी चाहता हूँ और समाज के सारे लोगों को चाहते हैं कि कहने से नहीं होगा, आज करने से ही हमारे अंदर में परिवर्तन होगा, कहने से ही परिवर्तन होगा और कहने से के साथ साथ में करने से ही परिवर्तन होगा। दुनिया तो कहते कि ये होना चाहिए, वो होना चाहिए, ऐसा करना चाहिए, लेकिन हो कहाँ रहा है, कर कहाँ रहे हैं? कर रहे हैं तो क्या नहीं करते हैं ना? कम लोग करते हैं, केवल बातें करने वाले बहुत हैं और उल्टा सीधा बोलने वाले बहुत हैं, शिकायत करने वाले बहुत हैं। मतलब 80 से 85% लोग शिकायत करने वाले हैं। किसका शिकायत कर रहे हैं? हम ही लोग का। कौन कर रहा है? हमारा ही भाई लोग कर रहा है, हमारा बहन लोग कर रही है, हमारे ही समाज के जो नेतृत्वकर्ता वो लोग कर रहे हैं, हमारा समाज को जो दिशा और दशा दिखाने वाले वही तो कर रहे हैं, वही तो कर रहे हैं ना। इसीलिए हम लोग ग्रो नहीं कर पा रहे हैं, इसीलिए हम लोग सफलता की ओर नहीं जा पा रहे हैं, इसीलिए हम लोग अमीरी तरफ नहीं जा रहे हैं, इसीलिए संगठन नहीं हो रहा है, इसीलिए एकता नहीं हो रहा है। सही बात है ना? लग रहा है कि नहीं लग रहा है? सही बात है। तो ये वीडियो, महान वीडियो जो आपको बताया जा रहा है, दिखाया जा रहा है, इससे सीखिए और समाज के लिए सुंदर संदेश और सुंदर विचार के साथ में जहाँ पर हो, जिस जगह पर हो, वहीं से पूजा कीजिए। कल परसों को बता रहा हूँ, लखनऊ में बिल्डिंग के ऊपर, छत के ऊपर, वहाँ जगह नहीं था, छत के ऊपर पूजा पाठ कर रहे हैं। आज चितरंजन उराँव यूट्यूब के चैनल से लाखों लोग सरनामय हो रहा है, सरना में आ रहे हैं, सरना पूजा पाठ कर रहे हैं। अगर वो सरना में नहीं आ सकते हैं, घर में कीजिए, परिवार में कीजिए, जहाँ हो सके वहाँ कीजिए। चलिए, एक सुंदर भजन के साथ हम लोग करते हैं। चलिए, आगे हम दिखाना चाहते हैं। सुनो ना, जय धर्मेस।